एंड मिक्सिंग अंबिका स्टूडियो कुचायकोट। लागल बा भीड़ भीड़ भीड़, लागल बा भीड़ कतार में सैया माई दरबार में। लागल बा भीड़ कतार में सैया माई दरबार में। आइल बावे गौआ जवार हो, माई के महिमा तो हवे अपार हो। पूजे खातिर आइल बावे गौआ जवार हो। रहब ना हम इंतजार में, रहब ना हम इंतजार में सैया माई दरबार में। लागल बा भीड़ कतार में सैया माई दरबार में। बोला बोला अम्बे मैया की। रिकॉर्डिंग एंड मिक्सिंग अंबिका स्टूडियो कुचायकोट। लैनी हम ललकी चुनरिया लेके खड़ा बानी थामे वाली दुअरिया। सरधा से लैनी हम ललकी चुनरिया लेके खड़ा बानी थामे वाली दुअरिया। बादल बाड़े गोहार में, मुकेश बाड़े गोहार में, उत्तम माई दरबार में। लागल बा भीड़ कतार